ए देखी आज फिर आ रहा है लोन वाला, कह दिया कि घरे ना है। ए चाचा, आपका लड़का घर ही है? का बात है बाबू, घर ही तो है। कह रहे हैं कि लोन लिया है, इसे को किस्त जमा नहीं कर रहा है, केस हो जाएगा। ए बाबू, केस हो चाहे मुकदमा हो, हम नहीं कुछ जानियो। जे लेलको सेकरे से जा करके पूछ, घर ही हो। आप गर्जियन है तो नहीं बोल सकते हैं चाचा कि लोन लिया है तो पैसा काहे नहीं जमा कर रहा है। हे ऐसन फटा है मुहे गाड़ी दो नहीं कि जने सहने है तन ही चल जी मैं हमरा पूछ करके लोनवा देनिया रे। ए चाचा, जरा तमीज से बात कीजिए। हम आपको बेटा का लोन दिए तब ना आपका द्वार पर मांगने आ रहे हैं, भीख थोड़ू ना मांगने आ रहे हैं। ए बाबू, तू भीख मांग चाहे तो सोना चांदी मांग, ओकरा से हमरा का दिक्कत है, लेकिन जेकरा देना है सेकरा से जा करके मांग। हमरा माथा मत खराब कर बाबू, हमारा ऐसी बीपी हाई हो जाए और जहाँ बीपी हाई हुआ है ना तो हम नेता मंत्री के क्रोन की नहीं सब के एके में घोट दिए। आप उनका पत्नी है, चंदन जी घर ही हैं, जरा बुलाइए तो। घरे नहीं है भैया, गाया चल गए हैं। का बात है? अभी बुढ़ा बोले कि घर ही है, आप बोल रहे हैं कि घर ही है ये नहीं है। आप लोग का गजब का नौटंकी है जी। जैसे कौन काम है भैया, बताबू तब ना। घरे ना है थुन सही में। कौन काम है? लोन लिया से लोन नहीं भर रहा है, उनको बोल दीजिए लोन भरने के लिए, नहीं तो दिक्कत हो जाएगा। अच्छा ठीक है भैया, आयताथुन तो उनका हम बोल देवे। आएंगे ही कहाँ का आदमी आए लेगे, अब एकरा ही से पैसवा काहे ले लेल के हाल जे दुआरिया पर आवा है। बिजनेस लोनवा लेलथिन हल ना बाजी, होटलवा खोले बाजी, वही बैंकवा वाला है, आओ कौन है? आएंगे सभी से पैसवा लेल को है त देव काहे ने खानी के घरवा में नुका काहे ले जाहा, दुआरिया पर आवा थी से ठीक लगा हा। पैसवा देता थी ना बाजी, पैसवा फास न गेला, इतना कर्जा लेकर के होटल खोललथिन और कहा हथिन कि चलबे न करे। नाई लूर भेज रहते तो ऐसा बिजनेस हम काहे ले करबे, एकरा ले बढ़िया तो ऐसी होटल में 10-15 हजार रुपया रुखा सुखा कमा ले हल है। काकी के तुरी हम बड़का हम बानिए बन जीवे ती घड़ी देव काहे न पैसवा 10 गो दुआरिया पर आवा तू से ठीक लगाओ। चिल्लाई था काहेला, चुप रहा ने, जे लेलथिन ऐसे देता थी ना तोरे देवे पर तो। चिल्लाइए ना, हमर दुआरिया पर आवा हती तो हमर देहिया में ऊख समा जा है। आज तक हम अपन जिंदगी में 1 रुपया कोई कह दे कि हम धार ले ओकर, हमर भले एकरी बहन के धार ले हती। आज बड़ा एने एनही चाची, का बात है गे? तोरे भी आइलिए बाबू, कहे थियो कि हम तो समूह में से कहियो पैसा ना उठेलिए, 60 रुपया हमरा दे, हमरा मोटर लगावे ला नहीं आए, पानी पिए में बड़ी दिक्कत होवे था। आएंगे चाची तो तोर समूहवा में पैसो हाउ कहाँ गे, सब तो उठा लेलथुन है, और जे उठा लेलथुन है सब भरथुन है ये न, तो हम दियो कहाँ से? आए बाबू तो हमर मोटर ना लगे, प्यासल मर जिया, जेकर सेकर पर जाई से 10 गो बात बोला थी, सोचे थली मिला जुला के लगा लेवे। नाई कैसे लगते गे, जे जे ले ले अथुन सेकरा सेकरा ही जा करके कहें कि पैसवा भर, ओखानी भर तथुन तो तोरा हम दे देबो। ता कौन कौन ले ले तू से ना देल थुए? कौन कौन ले ले अथी से तू समूहवा में आवा से तोरा पते नहीं चला हाव। भिनेसर जाके पुतोहिया ले ले हाव 1 लाख, चनेसर जाके मेहरुआ ले ले हाव 80,000, धनेसर जाके मेहरुआ ले ले हाव 60,000, छिटवा के मेहरुआ ले ले हाव 40,000, सब तो ले ली हथुन, खाली तू ही तो एगो नहीं लेनी है। सब ले ले थी देवेला ना घोना थी, और अगला के जरूरत पड़ले तो कहाँ से ले जाइए जो खानी के भनकावा ही है। आहे धनेसरा बाबू, समूह से पैसा उठा ले भरेल ना घोना ही, आ देखी सी एम अभी जो गेलिया हम पैसा मांगे तो का तोर समूह में पैसा है ना, उसे कहाँ से दिया, जा जा ले तू सेकरा भरे कहीं तो हम तोरा देबा। काहेला पैसवा उठावी था दीदी, कितना लेभा? लेवे 60 रुपया, हमरा मोटा लगावे ला नहीं है, पानी पिए में बड़ी दिक्कत होवे थे, भारी ने पैसवा। ता सभे पैसवा हम एके बार कहाँ से देवे दीदी? 10,000 रुपया जमा करवाई, और सब जे जे ले हथिन ओखन के बोल है ना। एगो हामी का यह तू ना का सकनी है, चल साथे। चला ना, चला हियो। आई दीदी समूहवा वाला पैसवा कुछ जमा करता हूँ हाल इनका लेवे ला है, सीएमा बोली थो। पैसा लेवे ला है इनका त जे जे सब ले ले हा से थोड़ा थोड़ा करके सब जमा कर हा, हमहू करबे 15,000 रुपया जमा। चल ने ता तू आधी अछवाई तू कवाई त तोर बातिया ज्यादा न सुनता तू। आ हे छिटवा बहू, समूहवा में से पैसवा उठैली है से भारी कहे ना, बड़की दीदी के लेवे लानी है, देखी सीएमा बोलत ह। हमर बाबू के पापा 10,000 रुपया दे करके गेलथिन है, अबरी मीटिंग में हम जमा कर देबै। अच्छा चल त साथ है जमा कर दिया ही। कहाँ चले कहा है दीदी, हमर बाबू सुतल है, उठते तो रोवे लगता है। चलना छीन रही तुरंते का बेटवा उठिए जताओ। आई भैया समूहवा में से तो पैसवा ले लेल हा तब भाड़ा कहे ना। कौची में से हम पैसवा ले ले लिए? समूहमा में से पुतोहिया पैसा लेलथुन है बाजी, त भरे के न चाही। आप भारे के चाही कि ढारे के चाही तो जे लेलको सेकरा से ने पूछमाही मैया कि हमरा से पूछमाही? त घर के मालिक तू है बाजी, त तोरे न कहबो। घर के मालिक हम या के कादल को तोरा के चल जो यहाँ से भली मन से तो समय ना प्रधानमंत्री बनल चल रहा ना है, नैसन गाड़ी देवो ना कि सबकी बीमारी धर लेतो। कैसन गोरी देवा जी की बीमारी धर लेते बापा, जरा एक आध गो दे ने। ए लखपतिया बौरा के ना तू बहन के कर्म तू हल्का हमरा। तोहरा से लखपतिया दीदी मजाक कर हथु बाजी, बेटवा पुतोहिया घरी हथु। मजाक कोची करते कर का हम देवर लगाइया बहन के भैंसुर लगाइया हमरा में रगाड़ ले चला है घर ही तू जाही ने। आ हे छोटकी, समूहवा में से पैसवा ले लिए से भार भी बोले तो सीएमा। पैसा अभी न है मैं बाप बोले थे तो कौची करिए। ना हो त कुछ भी जमा कर ही ना, इका इनका पैसा लेवे ला है। ई का आ गेल थुन पूछ इनके से, समूहवा में कुछ पैसा भरे ला कहे थथुन। भारे कहे थी तभी पैसा ना है, कहाँ से भर दिए? न है तो तोरा साभे देवे काहे था, कुछो दे ही ले बखत ले ले जा, भारे बखत का पैसवे ना है। तू हमरा पैसा देनी है गे जे फटर फटर बोल रही है, जे दिल के जे समझता है। तब तोरा कौन देलकौ, सब समूहे मिल के ना तोरा पैसवा देलकौ, तू ना भरवाही त अगला के पैसवा कहाँ से देता? कहाँ से देते जब मालिक ही आए ना भरवो जो जे कर लो जे कर गन। ऐसे थोड़ी हो भाई जी, लेवे बखत ले ला, ई घड़ी का की कहाँ से दिया ना हो तो खेत बेच करके दहा। बड़का तोहनी के खेत बेच के पैसा दिया कहे तो हियो कि ना देवो जो कह दिए सियामा के। लेवे बाजी ले ले अथी ई घड़ी का अथी के पैसवे ना है त ले हथिन कहला। ले ले हथिन हुंडिया एक ही बार कि बड़का हम मातवर हिया, अब ई घड़ी देवे बाकी पसेना छूटा है। समूहों में से पैसा ले है गे? ले लेलथिन है ना, 1 लाख रुपया समूहों से लेलथिन है। मार जी मैं एकरा पहन के तोहनी कुत्ता के मौगत से इतना इतना कर दवा तोहनी लेनी से कहा कहनी से ने पहले तू हमरा बताओ मौग बता दोनों खाली घुसुर घुसुर कर जावे ले हनी हम कुछ ना जानी आओ। कर्जावा लेलथिन जौन लोभ से ऊ काम तो होबे न कैले, का करथिन देताथिन ना पैसवा, चुपचाप रहा ने। हम तो चूचा फैये ही आओ लेकिन दुअरिया पावा तो 10 गो बाला बुरा का तो लगा तो के हमरा जहर खा के मर जियो तोहनी के आगे। काहे लगा रमाली हो बेसर भाई? गरमाइए न हो चनेसर भाई, आवा बैठा ना एकरा बहन के खाली कर्जा वाला आवाते हमार दुआरिया पर अब बोला आती से सुन सुन के हमर दहिया में एकदम बाई समाजा है। एकरा बहन के कर्जा लेकर के होटल खोलल थी हाल और होटल का है कि नहीं चले घरवा में सूता है, घरवा में सूती से होटलवा चल जीते हो। नहीं हो बेसर भाई, कोई भी धंधा धीरे धीरे नहीं चला हो और पीछे समय दे पर आए। अब तू सोचवाए कि हम एक के बार प्रमोद लड्डू बन जाइए तो कहाँ से होते है। हमहूँ सूद पर 50,000 रुपया दे लिया, देखी ना हमरो मौका लग गया दे है कि ना दे है घरी आओ। आई हो बापा तोरो से 50,000 रुपया लेल कोई हो। हाँ तो लेवे के है तो हम का झूठ बोलती है, ओकरो में साइन मोहर करवा के दिलियो 10 रुपये सैकड़ की 7-8 महीना हो गलो अभी तक 1 रुपया न दिल को है। इतना जे कर्जावा लेलके चनेसर भाई से सबके देते कहाँ से, खेतो बेच कर करने देते हो। एकर मेहरारू सब आग लगल के जे कहा है बाबू साहेब के से सुना है। हमरा तो कहल कि 3 लाख रुपया दे करके एगो दुकान खरीदे थी बाजी, ओकरा में होटल खोलबे। तो हम कहने के लिए बप्पा के एखन मेरी पैसा होते तो अपन दुकान खरीदती, चाहे तो मकान खरीदती। अब हमरा पता चला हो कि इतना इतना कर्जा लेकर के दुकान खोलल थी हाल। जब दुआरिया पर सब अपन कर्जवा मांगे आवे थी, तब हम तोरो बारे में पता ना हलो कि तू 50,000 रुपया देनी है। तू आकर के आज कहे थी तो हम जाने थी। कहाँ से देते से तू काल टेंशन ले रानी हो? जे लेके से न समझता है, तोरे देवे पड़ता। देते का दातवा कबार के हो, कमाई न धमाई, दिन रात घर में घुसल रहा है, लास्ट में खेतों बेच करके नहीं देता है। ता का करते? ता इतना कर्जावे ले ले है, नहीं जुड़ता है तो लास्ट में खेतवे बेच करके नहीं देता है। आहा, यही फेर में है कि खेतवा बेच करके कर्जावा भर देबे। ऐसन तू बात बोला चनेसर भाई, ओकरा से एक दूर हमार जमीन बिकबे न करते आओ। सब जमीनवा हमर नाम से है, बेचे न कैसे बेचा है इसे? छोड़ ने बाजी, तू काले टेंशन ले रानी है? तोरे को खेत न बेचबो। हम कर्जा ले लिए, हम ने तोड़बे। तू काले भूख रानी है? भूखिए न रे, 10 गो रोज दुआरिया पर सुबह शाम आवा तू से ठीक लगा। हाँ, हम जिंदगी में अठन्नी केकरो कर्जा न ले लिए, लेकिन अब बेटी के और 10 गो दुआरिया पर आवाज तो लगा, हम गरान से प्राण दे दिया। ए बाजी, तोरा ज्यादा माथा खराब लगाओ ने तो जो जाके मशीन पर रहा, ए जरा महीन तैबे करता तू। हम जी मशीन पर रे, साला बोले में मनो कुछ विचार लगाओ बेशर्मिया। तोहन मऊ बतर भाग हमर घर से, तोहन के कोई ठिकाना ना हो बप्पा के। हमारा अबरी हो घरों पर तोहनी कर्जा ले ले मैं। जाए नहीं से भाई, ठीक है तो कहे थे, आराम से मशीन पर पड़ल रही हैं, टाइम से खाना जावे कर तो का टेंशन है? ए चनेसर भाई, हमरा बनल बनावल खाना ना चाहिए। हमरा उतना गोड़ हाथ चलाए कि हम अपने से बना करके खा लेवे। एखन ही निकले हमर घर से। कहाँ हमनी निकल जियो, बतावा? आज माथा पर कर्जा हो गले है, बेटवा इतना टेंशन में रहा हो, कहीं मार हर गेलो तो खेतवा रख के का करवा, बतावा? तब मारे वाला काम में कर ही मैया तो मरमा ही ना, तो तोर बदल का कोई दूसर कोई मरता है? हम आज है कहा देती हो तो के कि जीते जी एक धूर हमर जमीन न बिक तो एक धूर न मर जो, चाहे तो तोनी हार जो। ए बाजी, तू भूख मार, तोर खेत हम ना बेचबो। काहे न हमरा दोनों किडनी बेच करके कर्जा चुकावे पड़े, हम चुका देवे, लेकिन तोर खेत हम ना बेचबो। और कुछ? आए रे, हम पैसा लगे लियल तो देवा पैसवा, हमरा बड़ी जरूरी काम है। कहनियल के 2 महीना में हम दे देबो। ए चाचा, अभी हमरा फिर 1 रुपया जहर खाए ना हो। चाचा, काहे ले परेशान कर रहा? जैसे 3-4 महीना रुकला, उसे 2-3 महीना और टाइम दा, हम तोहर सब पैसा दे देबो। सुधिया बड़े थाइये हो। साला थुथुर मुहा, जहर खाइला पैसा ना हो तो फांसी लगा ले ना। फांसी लगावे में का पैसा लगाए रे? हम मर देते हैं। एगो बाप हुआ है कि बेटा के हिम्मत दे है, एगो तो बाप इनकी जवान बेटा कहीं मर जो। मारते न तो का करते? ऐसन बेटा बचिए के का करते हो चनेसर भाई? चला घरे चला। अब रोबा है कहेला? रोबे से समस्या के समाधान हो जिताई? अभी दलदल से निकले खातिर कुछ उपाय कर ही न पड़तो। एक काम कर, अब कोई उपाय ना हो, बस एक उपाय हो। 1 लाख रुपया व्यवस्था कर, हम वीजा बना करके चल जाइयो सऊदिया। हमर हुमा एगो दोस्त रहा, ओकरा से हमरा बात होलो, सब समस्या के समाधान हो जीता। तू तो 5 साल के लिए चल जीवा सऊदी, लेकिन हम का करबे? तोरा पता हो न कि हम तोरा बिना एक क्षण न रह सकलिए है। अब हमरा मारे के सिवा कोई उपाय ना हो, तू ही बतावा हम का करियो। चुप रहिए, अशुभ बात मत बोलिए। मरेगा आपका दुश्मन, आप कहला मरिएगा? समय बदलता है, हमको पता है। एक काम करिए, अब हम बिजनेस करेंगे, आप हमको साथ दीजिएगा। तू कौन बिजनेस करमाइन जे तोरा से होवा जीता? जो होटल आपसे नहीं चल पाया, वही होटल हम चलाएंगे। देखिए कैसे चलता है। खाली आप हमको साथ दीजिए। दू तेरी के वजह पर ही होटल ना चलता है, बाडी मनी वजह पर ही होटल हो गए है। अब हम अपने ढंग से चलावेंगे, देखिएगा तो नहीं चलता है। खाली आप हमको साथ दीजिए। चलिए, फिर से उसी दुकान को स्टार्ट करते हैं। बाबा हमनी पति पत्नी बहुत संकट में है बाबा, हमारे पति को ऊपर बहुत कर्जा हो गया है, उसी के लेकर के बहुत टेंशन में रहते हैं, आत्महत्या करने के लिए सोचते हैं। आशीर्वाद दीजिए बाबा कि हमारा संकट दूर हो जाए। ये समय भी जाएगा, आशीर्वाद है। बाबा हम कर्जा लेकर के जे धंधा स्टार्ट कैलियै उ धंधा हमरा से ना चल पैले बाबा, बैठ गेलै। वही धंधा के हमर पत्नी फिर से स्टार्ट करे जा रहा है बाबा, जरा आशीर्वाद दिया कि हमर धंधा बढ़िया से चले बाबा। ये समय भी जाएगा, आशीर्वाद है। देखा बाबा ज्यादा बोला ना आथी, तोहनी के आशीर्वाद दे दिल कि ये समय भी जाएगा, एकरा मतलब हो कि तोहनी के अच्छा दिन आवे वाला हो। हमरो कुछ दिन पहले जब हमर पत्नी गुजर गेलो हल भैया, तो हमहू बहुत दुखी होलियो हल। फिर बाबा के पास अलियो, आशीर्वाद ले लियो, तो हमरो बाबा यही आशीर्वाद दिलथू हल कि ये समय भी जाएगा। देखा अब हमर दूसर शादी भी हो गलो, बढ़िया पत्नी मिल गेलो, हमरा तो विश्वासे न होवा हलो। अब देखा हमर जिंदगी अमन चैन से कटत हो। ये समय भी जाएगा। बाबा ऐसा आशीर्वाद नाय दा बाबा, कोची एहू पत्नी मर जीता है। ये समय भी जाएगा। देखा बाबा के एक ही आशीर्वाद रहा है कि ये समय भी जाएगा। जो व्यक्ति दुख में आवा थी बाबा का आशीर्वाद पा करके खुश हो जाती, कहा थी बाबा का आशीर्वाद मिल गए अब हमार समय बदल जीते। लेकिन जौन व्यक्ति सुख में आवा थी उनका भी बाबा यही आशीर्वाद दे थी कि ये समय भी जाएगा, तो वो दुखी हो जाती। बाबा आशीर्वाद न दिया थी, बाबा प्रेरणा दिया थी कि तू ज़्यादा सुख सुकून चैन के ज़िंदगी जी रहा है तो तू भी सतर्क हो जा, तोहरो समय बदले वाला हो। बाबा के कहना ही है। अच्छा अब हम समझलियो बाबा के बात कि आखिर बाबा के पास कोई दुख में भी आवा है तो यही आशीर्वाद दिया थी, और कोई सुख में भी आवा है तो यही आशीर्वाद काहे दिया थी। बाबा सतर्क करा थी कि ज़्यादा सुख होवे ना तो धधाए के ना चाहिए, समय बदलते रहता है। समझ गया? समझ गेला ना बाबा के बात? जरी सुन में अकबकाई लगा है। इनका कहे के मतलब है कि समय बदलते रहता है, आज दुख है तो कल सुख अबे करते। ये समय भी जाएगा, आशीर्वाद है। लीजिए सर, पहले पानी पीजिए, बताइए क्या खाना है। दो गो समोसा दीजिए ना। एक मिनट सर, अभी लाते हैं, तब तक आप लोग पानी पीजिए। बिसलारी पानी मिलो पियलरी, एकर पैसा ना लेते का? तोरा लगा हो कि नहीं लेता है? अब ला करके प्रेम से दिल को है तब पी ही न पड़ता हो। 20 रुपया के चलते बेइज्जती होमी। लीजिए सर, मीठा खाना होगा तो बोलिएगा, गरम छेना भी तुरंत बना है। तब दो पीस छेना भी दे दीजिए ना। अच्छा देती हूँ, पहले समोसा खाइए ना। क्या चाहिए बउआ, बोलो। ये लो समोसा खाओ, और ये रहा पानी, प्यास लगेगा पी लेना, ठीक है? बैठिए सर, क्या खाइएगा? खाना नहीं था मैडम, 1 किलो गरम जलेबी लेना था, मिल जाएगा? गरम तो नहीं है, सुबह के बना हुआ है, लेकिन 5 मिनट वेट कीजिए सर, हम तुरंत बनवा देते हैं। oh, no. ठीक है तो जल्दी करवाइए, बैठते हैं। अजी सुन रहे हैं, 1 किलो गरम जलेबी जितना जल्दी छानिए सर को देना है। लीजिए सर, छेना खाइए और हमको फीडबैक दीजिएगा कि हमारा दुकान का छेना कैसा बना। लीजिए सर, तब तक पानी पीजिए, आपका गरम जलेबी छना रहा है। बोलिए भैया, कुछ लेना है क्या? Oh, no. 1 kilo छेना लेना है, कैसे किलो है? भैया 260 रुपये केजी है, दे दूं? दे दीजिए 1 किलो। 1 मिनट, तुरंत देते हैं, बैठिए ना। लो जलेबी, किनका देना है? लीजिए भैया, आपका जलेबी हो गया, 120 रुपया दीजिएगा। आप आप देख कौची रहे हैं, समोसवा भी खत्म हो रहा है, समोसा बनाइए ना। एकरी बहिन के हम रहाली दुकानिया पर त दिन भर में 20 समोसा नहीं बिकाले, ऐसी गोबराइत रहला। अभी आधे बेला में 100 पीस समोसा बेच दिल के बा, सही में लछनगर है। ए मैडम छोला दीजिए छोला। अरे छौड़ा एगो समोसा लेनी और छोला छोला चिल्ला रही है, कितना छोला खाई? एक मिनट आप चुप रहिए ना, लो छोला बाबू। आपको जैसा लक्षण है ना, कोई बिजनेस नहीं चलेगा। क्या जरूरत है वो बचवा से इतना टाइट बोलना? आप एक ग्राहक के बोल रहे थे, 10 ग्राहक सुन रहा था, उन लोग क्या कहेगा? ग्राहक जो होता है ना चिड़िया जैसा होता है, प्यार से बुलाइएगा ना तो आएगा, नहीं तो आपसे ज्यादा वो नहीं जानता है। जे बुझाओ जे कर, अब हम का कहियो? हाँ तो चुप रहिए, हम आपको बोले थे ना कि हम अपना मन से बिजनेस चलाएंगे। तोरी बहिन के रे भैंसमारा लगा में हरुआ के साथे साथे रखे लगले दुकानिया पर ना हो। अब बेस दुकानिया लगा चला है, देखा कितना भीड़ लगल है। एगो कहावत है न बाबू कि पान के दुकान पर जवान एगो लड़की, चौराहा हो या गली, दुकान काहे न चली। सही कहा है, कुछ आइटमो देखे खातिर ग्राहकवन चलावा थी। चल चल तो आज एक ही नाश्ता कर रही है। का भाई समारा भाई और सब बढ़िया, दुकान चले तो ने ठीक ठाक? हाँ भैया चलते हो मिला जुला के ठीक के। बैठा ने कहाँ गेला हाल? लीजिए भैया पानी पीजिए। छेनवा ला करके दे ही ने, खाली पानिया दे है। बाबू यही दुकान करे खातिर तू इतना कर्जा कर लेनी, बाप भी घर से निकाल दिलको, जरा तन मन धन से चलाओ। आप दुकान रेस पकड़ लेल को भैया, ऐसा रह गलो तो साल भर में हम साहब के कर्जा तोड़ देबो। आप तो तोरे इतना दुकान चलतो भैंसमारा कि तोरा बनावल नहीं पार लगतो, तोरा अब एगो मिस्त्री रखे पड़तो। सही काहे हो, असगाले परेशान हो जाए पर आए। छेना बनावई त लंगलाता घट जा है, लंगलाता बनावई त समोसा घट जा है, समोसा बनावई त जिलेबी घट जा है। देखा ही अभी घींच रहा है, जरूरत पड़ते तो रख ले भाई। का बिनेसर भाई बेटवा पुतोहिया के घरवा से निकाल के भगा देनी त अपने से बना के खाए में ठीक लगाओ न हो। हम काहे भगा देवे हो का तो फिर से वही दुकानिया के खोलल थी है और डेरा लेकर के वहीं रहा थी, अब घरे आवा थी। आप तू घरा से निकालिए देनी तो हियाँ का करे आथी, न अपन उन्हें कमा थी न अपन उन्हें रहा थी। आवरी फिर से दुकानिया खोलल थी, ऐसे काहे चला है कि नहीं चला है, उन्हें कहनू गेनिए चनेसर भाई 200-400-500 रुपया के बिक्री बटा होवा है हो। कौची कहे बिनेसर चाचा 200-400-500? अभी ओती परी मोड़ पर सबसे बम्फर तोर दुकान चले थो तोर। कल हम फरेसवा दोनों वहीं से ना नाश्ता करके लिया, कम से कम भी तो 7-8 हजार के बिक्री रोज हो रहा है। हाँ, कोई छींकवो न करे है। कल तक बाबू साहब का हाल हो चनेसर भाई कि 20 गो 25 गो सिंघाड़ा बनवाइए बाजी से, ऐसी गोबराइत रहा है दिन भर, कोई अबे न करे तो का करिए। आवाज 7-8 हजार रुपया के सेलिंग होवे लगले रे, तू बुड़बक बनावाई हमरा। नहीं हो का तो दुकान अब की बढ़िया चल रहा है। एक दिन तिलका के मौगी मिलला से कहे थे कि उनकर दुकानिया में बड़ी भीड़ रहा है। तय आप चलते नहीं हो, लक्ष्मी जी हुमा चलिए गए तो धन बरसबे न करता है। दो सारा ऐठा ही कोचू जितना कर्जा ले ले है ना ओकरा से 20 साल में टूट जाये तैयो हम जानिए। जैसन अभी वो मोड़ पर तोर दुकान चल रहा ना चाचा, 20 साल कोची का है, 1 साल में सब कर्जा तोड़ देतो 1 साल में। oh, no! तो हिया लगा हाव लक्षण मान बिसर भाई, दुकान पर पैर रखते तोर दुकान चले लगला। हम कै गो के मुँह से सुना लियो कि दुकान बढ़िया चले थे। चलते नहीं हो, घरे रहा पुतोहिए तो साड़ी पहना है, वहाँ देख में ता एकदम जीन्स और शर्ट पहन के दुकान पर टाइट रहा है। 50 गाहक और देखे खातिर रोज आवा थी, तब बिक्री बढ़वे नहीं करता है। तोरा मौसी के चुपचाप रहे ने पुतोहिया के देखे खातिर ग्राहक बनावा थी, ये बात माना ये हो चनेसर भाई, पुतोहिया है पढ़ल लिखल मादिल दिमाग के, वो दुकान चला लेता है, लेकिन ई साला मोट माथवा से नहीं चलते, पढ़ल लिखल है ये नहीं, उठ पटांग बोला ई ग्राहकों से लड़ जीते। नहीं तो दुकान तो तोर पुतोहिए चला रहा है, बेटवा तो खाली बनावी में बेदम रहा। आए तो पुतोहिया में है उतना दिमाग, वो चला लेते दुकान। कह रहे हैं मैडम कि कल हमको 50 पैकेट नाश्ता चाहिए 11 बजे तक, बन जाएगा? कौची कौची नाश्ता में रहेगा सर? वही एगो समोसा रहेगा और खास्ता लिट्टी रहेगा और एगो काला रहेगा और एगो उजला रहेगा और थोड़ा थोड़ा सेव डाल दीजिएगा। हो जाएगा, एडवांस कर दीजिए। पैसा तो अभी ना हो मैडम, पैसा मिल तो प्रोग्राम के बाद। आपके पास पैसा नहीं है? बोलिए तो हमें कुछ दे देते हैं। देखी ने एकरा बहन के बतिया कैसे लगा, एकर कोई परिवार लगा है। तो उतना हम मजाक कर रहे थे मैडम कि आप क्या बोलते हैं, लीजिए। तो उतना हम समझ गए थे, इसीलिए तो हम बोले कि आपके पास नहीं है तो लीजिए हम दे देते हैं। कह रहे हैं कि कल समय से पैकेट तैयार कर दीजिएगा और फोन कर दीजिएगा, हम लइकन भेज देंगे। साला जैसन तोर लक्षण हो न कि मर जी में ढनक के फिर यहाँ आवे कुछ करे जाकर के वहीं बस जो। चुप रहना हो, काहे फालतू के भूख रहना है, आइलियो बस माथा खराब करे लगना। हम फालतू के भूख रह रे, 10-10, 15-15 दिन तू जाके ससुराल रहमी तो तोरे यहाँ कौन देखता हो, तोर हम नौकरी है रे। काहे ला गरमाली हो धनेसर चा? गरमाइये नहीं बाबू, इस साला हमर घर बर्बाद करके रख दिलकै। जा जे 10-10, 15-15 दिन ससुराल में रहा ते कर यहाँ कौन करता है, जब एकरा वहीं इतना मन लगा ते के बार घर जमाइये काहे न बह जाए। गलत करमाही तो बोलतो नहीं बाबू, बूढ़ा होकर के कैले चला और तू ससुराल अगो रही। ई मर्दे तैने हमरा केनहू से न जिए देते हो, हिया रहा तो बुढ़वा बुढ़िया लड़वे करा थी और लड़के भगाइए दिया थी, जे हुआ सूप चैन से है तो हम न जिए हो। ए बाबू लड़ाई झगड़ा केकरा ही ना होवा, एकरा मतलब का तू मेहरुआ के सब दिन नहीं हरवे में रखवाही, घरवा से तोरा कोई मतलब नहीं हाव। ए हम दोनों देने से पिसाई थी हो, एकरा बहन की ऊ है से अलगे पनगर है, कहा है कि मैया बप्पा तोर बड़ी लड़ा थू, जब तक के मरता थू ना तब तक के हम तोर दुआरी पर जैबे न करबो, और ये सब समझबे न करथिन। अभी न कहता थू, अगर वो आ जाओ ने 10 दिन तक ठीक रहता थू, फिर हमरा ही गधवा काट लड़ाई शुरू। ता एक काम कर न रे, जहर ला के दे देना बूढ़ा बुढ़िया के कि मार जवाओ, फिर फाइल से रहता तोर मेहरारुआ घरवा में। साला पूरा बुढ़बा के मेहरारू हो तो रे, मने बूढ़ा बुढ़िया मार जीता थी तब फिर काहे ले तो हिया, मने बूढ़ा बुढ़िया आजे मरे जाता थी तो ठीक है, तो मैं और करा लो एक ला करके दे दे जहर खा करके मार जीता तू बूढ़ा बुढ़िया। कहा ही न हो, पूरा पनगर है, जे कहा है से ही करा है, अब नहीं आवे ले कहा है तो कुछ करिए। सुने था न हो कैसे कैसे बोल रहे से, ई नहीं कहे कि हम ही मग मेहराई है, मेहरारू सर सर एगो कहावतवा है न चनेसर भाई कि पैसा गांठ के मेहरारू खाट के, तो ई कमा कमा ले जा करके देवे करा है, वहाँ बैठा बैठल खाए तो यहाँ आवे को जी करे ले, यहाँ आते तो कमाए पड़ते। प्रणाम चाचा, कौची भोरे भोरे हल्ला कर रहा है? के बिनेसर भाई के बेटवा पुतहिया हो। प्रणाम चाचा, प्रणाम चाची, प्रणाम सीएम साहेब। का दिना भाई काहेला भोरे भोरे दुहारी पर भीड़ लगैले हो? अरे यार घर घर देखा एक ही लेखा, तोरे बाप नियन हमरो बाप कहे थे कि घर से निकल जो। अरे भाई बाप माँ अगर कुछ बोलता है ने तो दुख नहीं माने के चाहिए, समझो कि आशीर्वाद देता है। जब भगवान राम के माँ बाप घर से निकाल दिल का हो तो हमनी कौन खेत के मूल्य ही। तोरे बापा तोरा घर से नहीं निकाल तो हाल तो तू आज ही मुकाम पर पहुँच जीती हाल। सुने थी कि वो का तो नया रेस्टोरेंट खोले थी। सही बात है, बाप अगर हमरा घर से नहीं निकालता है ने तो हम जौन दलदल में फंसा ले कि मारिए जीतिया, समझी कि हमरा बाप के आशीर्वाद लग गया है। बापा के ले जाए रे। हाँ ले जाही अलिए चाची, अबरी जन नयका रेस्टोरेंटवा खोले थी ने तो सोचे थी कि बाबूजी के हाथ से उद्घाटन करा दिया, अब देखी जाओ ता ने। अरे कार्डवा निकाल तो और तोहानियों सब आई है चाचा। वाह रे पूत हो तो ऐसा बाप घर से निकाल दिलके तो कुछ करके दिखा दिलके, एगो हमर है करम हिनवा खाली मेहरारू के चक्कर में रहा है। एगो कहावत है ने धनेसर भाई कि खराब मिस्त्री और खराब स्त्री मिल गलो ने तो तोर घर बिगाड़िए देता। ये तो बात सही कहना चाहिए सरचा, अगर मेहरारू हमरा नहीं संभालतो हाल ने तब तक कल हम अल्लाह के हवाले हो जीतियो हाल। कहाँ ही कौची बाबू, हमनी के पता नहीं है। चनेसर भाई का गलत कहावत वा कहलकै कि स्त्री या मिस्त्री अगर खराब मिल गलो तो तोर घर बर्बादे कर देतो, तोर मेहरारू बढ़िया मिल गलो तो कहाँ से कहाँ पहुँचा देलकौ, आ हमर के देखी खराब मिल गई तो घर बर्बादे न कैले है। चला न जरा चाचा समझैया बाबूजी के कि एलथुए ले जाए त चल जाही। चल चले न चले चली हो चनेसर भाई। सुन लेनी ने बुढ़वन के कहावत दी ना, स्त्री या मिस्त्री खराब मिल गलो ने तो घर तोर बर्बादे हो जीतो, इसलिए ज्यादा मेहरारू के चक्कर में नहीं रहल कर। सही कहा ही हो, एकरा बहन के हम 7वां क्लास में हलियो ना तो एगो दोहा पढ़लिया हल कि पहला सुख निरोगी काया और दूसरा सुख कुलवंती नारी, जेकर नारी कुलवंती नहीं न मिललो तो समझी ओकर जिंदगी नरके न रखो। हमर कोची हो समझी नरके जिंदगी जी रहलिए है, ये कोई तू खोले हो कहा है कि बुढ़वा बुढ़िया मारतो तब तो रही है वो, बताही तो पहले। प्रणाम पापा जी। आ उगल रहा। प्रणाम पापा। खुश रहा, जाए ने घरे कबड़िया खुली है। अरे बेटवा पुतोही आयल थुने तोरा ले जा, एगो नया होटल खोलाल थुने रेस्टोरेंट, ओकरे उद्घाटन करे ला है जीवा ही। हाँ तो जैबे काहे नहीं जीबे। हाँ तो जायल तैयार है ये हो, लैलको हमनी बोला के समझाइए है बुझाइए है, गोसा में हथी कान जीतथी कि नहीं जीतथी। देख ले चनेसर भाई, अगर बाल बच्चा गलत रास्ता पर जा रहे है तो बाप माई के कर्तव्य है ओरा डांटना। आज अब देख रही कि हमार बेटा बढ़िया रास्ता पर जा रहे है तो हमरा खुशी नहीं हो, नहीं काहे जीवे। ले ने बिनेसर भाई तो पूथू वालो पढ़ल लिखल समझदार तो तोर बेटा के संभार दिलको और बढ़िया रास्ता पर ले चल गलो। एगो हमर एकरा बहन के खदमड़ाही जाना को जी कहा हे गंगा मैया तोरा पठिया देबो 3 जहिया बुढ़वा बुढ़िया मरथिन। बाप रे बाप, एकदम झकास रेस्टोरेंट बनल के है रे, अपन जमीन खरीद करके बनल के है रे। काहे तो हाल कि अपन जमीन खरीद करके बनैलिए है। इसको मेहरारू सब दिमाग लगाया है, इस साला भैंसमारा मोट माथवा से कुछ न होता है। पूरा मेहन दिमाग के औरत है रे, बिजनेस करे के पूरा दिमाग है एरा पास। देखना ही 2 या 3 साल में कहाँ से कहाँ पहुँचा दिलकै। इतना कर्जा में छड़ा डूबल है, बताही सब के कर्जा दे करके और इतना बड़ा होटल खड़ा कर देना आसान बात है। एगो हमनी के मेहरारू है, हमनिए पर बोझ बनल थी, कमा कमा दे ही बैठल बैठल खा थी, एकरा बहन के भाषण करा थी मोदी जी ने। आइए बैठिए ना फ्रेश भैया, लीजिए पानी उनी पीजिए।